मनीष स्टार। दिखे म चुक चुक, हासे म मुच मुच, नखरा बवाल हे। धनेश साहू। एक तरीका यार, तोर ऐसी तैसी, गुलेल म बेंदरा मन ल मारे जाथे, ते मोला मारबे, मोला मार। संगी रे प्यार हो गे ना। अमलेश नागेश। देखही बेटा, कैसे नहीं देखही, वो का पूरा स्कूल देखही। ए चुंदी ला कैसे कटवा हस बेटा? थरहा बोए कस दिखत हे। मैं तोला साफ साफ कहत हूँ, तै मोला भूल जा। छत्तीसगढ़ के तीनों ट्रेंडिंग सुपरस्टार हे, जेखर वीडियो हर कोई देखना पसंद करथे और जेखर नाम बच्चा बच्चा के जुबान म रहिथे, चाहे एल्बम की दुनिया हो या फिर शॉर्ट वीडियो हो या फिर मूवी हो, एखर मन के वीडियो ल देखे बर लोगन मन बहुत ही ज़्यादा एक्साइटेड फील करथे और एखर नाम ह बच्चा बच्चा के जुबान में। तो संगवारी हो, आज हम जानबो आप मन के फेवरेट स्टार एक पिक्चर में काम करे बर कितना पैसा लेत हैं। जी हाँ संगवारी हो, आज हम बात करबो मनीष स्टार, धनेश साहू और अमलेश नागेश के फिल्म के बारे में। एक पिक्चर में काम करे बर या फिर एल्बम में काम करे बर उमन कतना पैसा लेत हैं, कतना चार्ज करत हैं। सबसे पहली बात करो मनीष स्टार के। मनीष स्टार के हालांकि कोई मूवी नहीं आए संगवारी हो, लेकिन बहुत जल्दी बड़े पर्दा में एंट्री मारने वाला हवय वो ह। जब भी पिक्चर आए त आप मन ला ए टू जेड जानकारी ओकरे जुबानी आप मन ला देबो संगवारी हो। मनीष स्टार एक पिक्चर के 10 लाख चार्ज करथे और एल्बम के बारे में बात करें तो मनीष स्टार हा 20 से 30 हजार चार्ज करथे एक एल्बम के। वो तो प्रोडक्शन हाउस पर डिपेंड करथे, कम ज़्यादा होवत रहे थोड़ा बहुत। अब बात करें संगवारी हो धनेश साहू। धनेश साहू के एक मूवी आया धनेश की आराधना, जे पिक्चर आप मन देखे भी हो तो बहुत ही ज़्यादा सुपर डुपर हिट भी रहिसे। कौन कौन देखे कमेंट करके मोला बतावा। धनेश साहू कक्का के जोड़ी बहुत ही ज़्यादा छत्तीसगढ़ में फेमस है। तो संगवारी हो, आप मन ला मैं बता देता हूँ कि धनेश साहू एक पिक्चर के 10 से 12 लाख चार्ज करथे। जी हाँ संगवारी हो, अब हम बात कर लीन अमलेश नागेश के। तो संगवारी हो, अमलेश नागेश एक पिक्चर के 12 लाख के आसपास चार्ज करथे। मतलब मैं ये भी बता देता हूँ कि ये जो चार्ज आप मन ला मैं बताए हूँ, वो प्रोडक्शन हाउस पर भी डिपेंड करथे। जैसे नया प्रोडक्शन हाउस है तो ज़्यादा भी ले लेता है, और वो जैसे कि नामी प्रोडक्शन हाउस है तो कम पैसा भी ले लेता है। तो मतलब ये प्रोडक्शन हाउस पर भी डिपेंड करथे कि कितना पैसा लेना है, कितना चार्ज करना है, कितना नहीं करना है, ऐसे करके। ये तो आप मन ला मैं बताए हूँ, एक मिनिमम अमाउंट उमन लेते हैं अतना, ऐसे करके। ये चार्ज स्टोरी पर भी डिपेंड करथे, किस तरीका के मूवी में काम करथे, किस तरीका के प्रोड्यूसर डायरेक्टर मन अभिनय कराना चाहत हे, ओखर ऊपर भी डिपेंड करथे। ये जो चार्ज रहिथे तेन कम ज़्यादा ऊपर नीचे होवत रहिथे। मतलब कुल मिला के आप मन यही समझ लो कि 10 से 12 लाख तीनों स्टार मन चार्ज करत हैं और तीनों सुपरस्टार मन सोशल मीडिया से उभरे हैं और आज छत्तीसगढ़ में अच्छा खासा उखर मन के नाम है। तो ये तो रहिसे संगवारी हो मूवी में साइन करके तीनों सुपरस्टार मन इतना इतना चार्ज लेते हैं। अब हम बात कर लें मूवी के अलावा और इखर जो सोर्स है जेखर जरिए से इखर मन के पास पैसा आवत रहिथे, जैसे कि कहीं इवेंट में कोई बुलाते हैं ओखर से मन चार्ज ले लेते हैं, ओखर अलावा एल्बम में भी मन काम करते हैं ओखर चार्ज ले लेते हैं, और प्रमोशन करके भी मन पैसा कमाते हैं और पिक्चर में तो कमाबे करते हैं। मतलब जब आप मन स्टार रहिथो चारों तरफ से आप मन के ऊपर पैसा बरसत रहिथे। तो संगवारी हो, यही कुछ रहिसे आज के वीडियो में। नेक्स्ट वीडियो में हम जानबो दीपक साहू, मन कुरैशी, दीक्षा जायसवाल और एल्सा घोष मन एक पिक्चर के कतना चार्ज लेते हैं। तो संगवारी हो, मिलथन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।